Hello. Hello. नानक्या छे आपण छे, छेटी सरको बापू आमेलो छ, म नानक्या मोठ नायक कारभारी डावसा नानक्या मोठ छे सुजो तांडे माई। आपण अदृष्ट केलेनो। आपण बापू, आपण तांडेन आतानी अतरा से करवास कना आपण फळान वर दर्शनाला आपण पुण्य केनो। छे जाओ। आपण नानक्या मोठ कोण कोण छो छेज नायक कारभारी डावो छेनी मार कळकळे मे विनंती छ। वो बापूर दर्शनाला लेको तो आपण पुण्य रेनो, जल्दी आओ, छेज जाओ, भोग लगाडचा। माई दर्शन देवेर पूजा करले तानी दर्शन करायचं, छेज जाओ। दयविटु नानक्या मोठ मनके कोणी दोन कोण काय रीस मत कळवा, छेज जाओ आपण दुसरा हावी। ए, सुनी महाराज। ए, सुनी महाराज। पूजा सामान नाट रो। ही पळा, सेमा पळा, सेमा। छज नाणक्या मोट, छज भूदान भरणो केन विनंती, छज भूदान भरणो। आपण पुण्य छ, आपण तांडेन आयच कत आपण एक सेवालाल सात पिढीन होटो परन आंचु करन कोतोनी, वो आज साक्षी वेरीच केतानी ना, ई वेरीच, आपण तांडेन आतानी आशीर्वाद देरो को आपण पुण्य हवा। नाणक्या मोट कोई तो सुदो याडी हो। छज हया, वत कसेन उभी छो कंपाउंड एक ना, से हया, आतानी तो भोगेन भळो, छज कसेन हई साइड उभे तो, ए महाराज। हया बापू, हया हो, भोगे समा काय नी। छज भळो, नाणक्या मोट छज भळो। बापू नायक कारभारी छेनी बलारो। ता आंगा तानी उपरो कसेन होतु बेटो? हाँ, एवढी आव काय भोगे नाम भळे तो काय भी नी। एवढी आव, ऐसे जाओ। जय भगवती, जय भगवती, जय परमेश्वरी, जय ज्वालामुखी, अग्नि ज्योत मर्यामा माई, चिनापटनेरी जगदंबा भवानी, सरसी कोठारी मर्यामा पौरा गडेरी जगदंबा, अष्टभुजा माता, हाथ में खड़ग खप्पर भागे भूत, दया कर, नेक कर, मनोकामना पूरी कर, पापी पाखंड दूर कर, धर्मेरे रेखे माई मेख मार, दकियार दक दूर करेस, हजार संकटेन दूर कर, नगरी वाडीना हरी भरी रकाड, बाल गोपाले पर नगाबानी रकाड, खेती वाडी मा बरकत द, शेरे मा सवा शेर कर, आन मांगे जेन आन द, धन मांगे जेन धन द, निपुत्र्यान बेटा द, जीवे जयती साई र सतेरे घरे म तारे भक्तेर अर्ज कबूल कर माता जगदंबा। आज ये तुमनगिरी ये नगरी मा तारे बाल गोपाल भाई भक्त नाने मोटे नायक कारभारी असामी डाये साणे ये सेवा भायारे वडतेरे निमित्तेती ये लागो भोग प्रसादी तारे पोऱ्या गळेन पुस्त कर माता जगदंबा। जय सद्गुरु सतकर्तार भगवान प्रभु सेवालाल, आईवाळा अंबर गादीवाळा, तोळावाळा निरंकारी नरभेजी, अखंड बाल ब्रह्मचारी, आज्ञाकारी भरोसा भारी, चढे घोडेरी स्वारी, शंकरचे अवतारी कलुका शरणाव जे रक्षण कर, उंदे तळा समे कर, पुडी रोटी खडी कर, आशाळे आशा पुरी कर, तारे गोर बंदा जता हाक मार राणेमा वनेमा डुंगर खोळामा वोता हजर कळायच प्रभु। भुली चुकी तारे खोळेम घालेच। आन मांगजेन आन दे, धन मांगजेन धन द, निपुत्र्यान बेटा द, जीवे जयती साई र सतेरे घरेम तारे भक्तेर अर्ज कबूल कर भगवान सेवालाल। खेतीवाडीमा बरकत देस, द गोर बंदा प सदाई नगाबानी रकाडेस, नगरीवाडीना हरीभरी रकाडेस, गौ धने प खेर कर, नगरीमा घिये दूधेरो भंडार भरपूर कर प्रभु। आज ये तारे माळाधारी, तारे दीक्षाधारी, ये तुम्बनकेरी नगरी माई तारे नामेरो भोग लागो प्रभु सेवालाल, तारे दरबारेनो पुष्ट कर। जय भगवान प्रभु अंतर्यामी, महान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी, सेवालाल अवतारी, गोरूरो कैवारी, भगवान प्रभु राम राया, तुम ऊंचे से ऊंचे ठाकुरदास, हम बालक तुम्हारे राज में सुख न्यारी, निर्गुण निरंकारी ज्योतिरो प्रकाश, हर घड़ी हर पाल रक्षा कर, दया क्षमा शांति रकाडेस, हजार संकटेन दूर करेस, तारे भोळे भाळे गोर बंदा जता हाक मारो तो हजर कळायस, नगरी वाडीना बाल गोपालेना सदाई हरोभरो रकाडेस, कमाईमा बरकत करेस, ज्ञान ध्यान बुद्धि भक्ति प्रदान कर प्रभु राम राया। आन मांगजेन आन द, धन मांगजेन धन द, निपुत्र्यान बेटा द, जीवे जायती साई र, सतेरे घरेम तारे भक्तेर अर्ज कबूल कर। आज ये तारे भाव भगत लोकुरो, ई कडाव प्रसादेरो, ई शक्कर शिरणी नारळ प्रसादेरो भोग लागो राम राया, तारे पोऱ्या कडेन पुष्ट कर। सेवालाल की जय। जय बोलो आयवाळेरी मरियम्मा की जय। श्री रामराव महाराज की जय। चंद्रशेखर महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। भगवान उतरगो, आज तमार तांडेर माई उतरगो छ, तम तांडेर नायक कारभारी डावता, तमसे ये तांडेर मोटो धन्य वेगे तम। हम 10-10 लाख, 2-2 लाख, 4-4 लाख मेलेन बेटो तोय भगवान तांडेर आयेर कष्ट छ। अतोय बापू एकच राते माई तमार तांडेर आये छ, तम तांडेर नायक कारभारी डावता, तमसे आशीर्वाद दिले को। और बापू तम आह्वान किदे छो, बापू आह्वान किदे आंगा। भगवान तमार तांडे छो, मुंडो केले तांडे उभो होतो। एक फोन करना बापू, और तांडे जाय छ करके बापू एक बार तमेन फोन लगाड़े तक्षणा। बापू एकच वातेर माई, वो तांडे जाय छ कामा चाल केना को। वो तमार भाग्य छ। तम करमेले जको सेवा, तम करमेले जको वो तमार भाग्य छ। भगवान श्री रामराव महाराजेरो पोतो ओर पट्टाभिषेक दमेले जको रामराव महाराजेर पट्टाभिषेक दमेले का वो शेखर महाराज आवा। वो महाराज आज विशेष वाली फर्स्ट तमार तांडेर माई ओर पग पड़ी छ, ई पगु पड़ेती भगवान अन तांड घर उद्धार वेगे छ। आज एकच वातेर माई भगवानेर अवतारी रामराव महाराज, आज वो रामराव महाराजेर आशीर्वाद याडी जगदंबे माता आणि समाजेरो काम करे सारू। हमार समाज मार जान दे करको करको तो हमार समाज सारी सूनो वे जाय, वगर दिकुर वे जाय करके ताणे भगवान रामराव महाराज वोज भगवानेर रूपेर माई भक्ति वाळो मनक्या श्री शेखर महाराजेना ओर पागडी ओन बंधाताणी ओर गळेमारो माळा ओन घालन अन तू समाजेना आशीर्वाद करणो। याडी जगदंबा माते तार सोबतेम रच करकेन याडी ओर हातेर माई ओर खोळेर माई भगवान ओर खोळेर माई याडीना ओपसा दिनो छ। जगदंबा याडी तार सोबतेम रच, तू कत हाक मार वत रच करकेन, तू समाजेरो काम कर, समाजेन आशीर्वाद कर करकेन, बापूना प्रचाराना भगवानेर नाम करतो अन ज्ञान देतो तू जो कन केताणी बापू मेलो छ। आज एकच वातेर माई तुमरखेड तांडेर बापू फोन करे, बापू कू करिया कन कना, वो तांडे जायेर छ, भक्तिरो तांड छ कन केन बापू एकच वातेर माई ओप लिदो छ। तम से तांडेर नायक कारभारी डावसाणोना, तमेन सेन बापूर आशीर्वाद छ, बापू चार हितवचना, ए तांडे सारू आज चार आशीर्वाद करणो करके ना, तांडेवाळ से पूछरे बापू, तार आशीर्वाद देणो के तमार विनती कर लेरे छा। श्री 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 शेखर महाराजना तुंबलकेरी तांडेर विशेषವಾಗಿ आवाहन करन भगवानेन सन्मान करेचा तांडेर नायक कारभारी डावसाणोना तमेना बापू रामराव महाराजेरो अजी शेखर महाराजेरा सदा तमार ऊपर आशीर्वाद आले के हम मांगणी मांगरे छा। सातेर माई, बाबा महाराज सातेर माई, लीडर आये जो बापू, हर घड़ी भी जगन्नाथ महाराज चिंचोली, आज बापूर नोकरी वेती, आज वो नोकरी छोड़ देताणी भगवानेर सेवा करतो हुयो। रामराव महाराजेर एकच वातेर माई नोकरी छोड़ देताणी समाजेर काम करतो। चिंचोली जगन्नाथ मास्टर करके बापू रामराव महाराजेर सातेज मा बापू ओर सातेज हिरो होता। अजी बोलते ती कंटिन्यू तू शेखर महाराजेर साथ रेणो और सोबत रेणो करके बापू साथ में होता। वही भी आमेलो छ, वही भी आपण तांडेर परवागी सन्मान समारंभ करायचं, सन्मान करायचा। बापू भी सन्मान स्वीकार करायचा, मान करायचा। आशीर्वाद सदा रच। आज एकच वातेर माई बापू खटो पकडो रे भावा, घर बैठो चलो आवो देवा। आज घोडो केमेले छ। महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। अभी ये साथ साथ दरग्या नायक मास्टर तमार मन घटो छ। तमा पौरागड अतेती 900 किलोमीटर बापूर तळा, बापूर गोरू काशी, वो काशी माईती बापू तमार तांडे आलो कतो, तमार भाव घटो छ के हम समझ लेने का। आज एकच वातेर माई बापू ही तांडे जायचा। तांडे जायचा बापू, तुमरकेरी मोठे तांडेवाळ फोन करायचा, बापू जायचा, कूं करिया को। भक्तिवान लोक तो जायचा, आपण के राखो बापू इथे जाते। जे करामा, तमा भगवान आशीर्वाद आले ना, बापू रामराव महाराज आशीर्वाद आले। तमेन सेन धन्यवाद। याडी मर्यामा तमार सोबत रेजा। याडी जगदंबे ये नगरीन हरी भरी करेजा। दूधेर जू उपराया, वेलेर जू फेराया केतानी बापू के केना को तो विनती भी केना को था। आज विनंती मुलका भगवानेन अरदास कीदो बापू। वो अरदास रे, तमेन सेन आचो वेळा केना, दी बाते करना। अजी ओर साथ जगन्नाथ बापू चार बाते करू के तमार मांगणी मांगणी बापू।